एक्शन। अरे रोकन ये गुरु भी ना अंजना के पीछे फालतू में पड़ल बाने कोनो हुआ में जाए के अरे एकर दिमाग के ऊपर वाला खोपड़ी खाली हो गइल बा। आइए सर। कोई काम के बा ना हम अंजना पीछे पगला गइल बाटे। आ गए। बा। गुरु का भाई आगे बात बढ़े थी ना कहाँ से बात आगे बढ़ी? ई तो कुंती चाची के कोहरा खिया खिया के बहलावे फुसलावे में लागल बड़ो। तो अंजना कैसे पटी इनकरा से? तो लोग के बता दे चाहते जब हम चाची के बहका सकी तो अंजना के भी बहका सकी। और नंद बाबा के तो शादी खातिर हम तैयार हैं। गुरु हमरा के तोहरे ब्याह के ज्यादा चिंता नहीं थे हमरा के तो तोरे मूछे के ज्यादा चिंता बा काहे कि गेहूं के साथ बिना मतलब की कट में जाए इतना टाइम लोगे तो तुरंत तो बोलना था ना। कट ना जाए यहाँ से चलो पकड़ो और तुरंत। चलिए चलिए।